लड़का क्या लड़की कहती है लड़का से कि हे रे तोरा नाम के मेहंदी ने आरे रचाई पलियो रे जोगिया कि रचाई पलियो रे जोगिया। अच्छा नम के सेनुर परलो हेरे सैया नम के सेनुरा परलो हल हल हल। तो मेरा कहना कि दोसर घर के लक्ष्मी बना अजाई भीगे जोगिया बना जाई भीगे जोगिया आगे थामिले में पिया के हाथ 1 2 आइएगा 4 क्या बात है तालियों के साथ। तोरा नाम के मेहंदी ने रचाई पलियो रे जोगिया रचाई पलियो रे जोगिया तोरा नाम के मेहंदी ने रचाई पलियो रे जोगिया रचाई पलियो रे जोगिया पियावा नाम के मेहंदी लगल तोहार सैया नाम के सेनुरा परलो दोसर घर के लक्ष्मी बना जाई भीगे जोगिया बना जाई भीगे जोगिया हमिले भी पिया के हाथ के हमिले भी पिया के हाथ। जनुआ रे जानुआ पगला रे पगला जनुआ रे जानुआ पगला रे पगला जब तक पूरे नाही तेरे सा जब तक पूरे नाही तेरे सा तब तक पगला नहीं पगली के तब तक जनुआ नहीं जानवी के। हेरे हमारे ले दुखवारी सहल रे जोगिया सहल रे जोगिया हमारे ले दुखवारी सहल रे जोगिया सहल रे जोगिया कैसन किस्मत रहो हमार तेरे छूटी गेलो तोरा से अंतिम सांस तक तोरे चाहबक जोगिया है के तोरे रहबक जोगिया भगवान जी से दुख कहबो भगवान से दुख कहबो पगा
ससुरा में कैसे के रहबो रे पगला पगला बिनु पगली तोहार पगला बिनु पगली तोहार। हेरे घर परिवार सब दुश्मना भेलौ रे जोगिया दुश्मना भेलौ रे जोगिया घर परिवार सब दुश्मना भेलौ रे जोगिया दुश्मना भेलौ रे जोगिया तोड़ी देलको तोरा से दो करी देलको तोरा से दो मिले मिटियावा के फिर जाइले पड़तो तोरा से दो आगे कहाँ